जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल विनी सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे रक्षाबंधन, तो आप जम्मो संगवारी मन ला रक्षाबंधन के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। अउ संगवारी हो, आज मैं जात हूँ अपन मइके, अपन भाई मन ला राखी बांधे बर। अगर आज नहीं बंधाही ना तो मैं छोड़ के आहूँ, लेकिन मैं जात हूँ संगवारी हो। त व्लॉग में बने रहू संगवारी हो, अउ मोर वीडियो ना लाइक, शेयर अउ कमेंट जरूर कर दुहू। अउ जे संगवारी मन मोर वीडियो में नवा हो ना, ओमन सब्सक्राइब कर दुहू। त संगवारी हो, चलो चलथन, त बने रहू व्लॉग में, अउ जरूर देखो, आज के व्लॉग स्पेशल रही अउ बहुत अच्छा रही। ठीक है, त चलो चलथन। संगवारी हो, सबसे पहली यहाँ ने दे बाबू ला राखी बांधे बर, नित्या राखी बांधत हे अपन भाई ला। दोनों झन ला देख के इतना मजा आ जाथे ना संगवारी हो, बहुत ज़्यादा कॉमेडी होथे अउ एकदम फोटो भी खिंचाथे दोनों झन एकदम पोज मार मार के। देख सकत हो आप मन ह, इतना तो हमन नहीं खिंचान संगवारी हो, जितना तो लइका मन ह खिंचात हे, इतना शौकीन हे। देख सकत हो कितना ज़्यादा खुश हे संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, अपन दीदी के कैसे पैर छुअत हे। जैसे कोई भाई ह छुअत हे अपन दीदी के पैर, वैसे ही बाबू ह छुअत हे संगवारी हो। चॉकलेट को भी दिखलाओ। बेबी देखो, बाबू देखो, देखो। इधर देखो, आपको देखो। बाबू ना देख। हंसो। अरे, ठीक है, कभी है। क्यों रो रही है? अरे संगवारी हो, बैग पैक भी हो गए हे, जाबो। कहाँ जा रहे हो नित्या, बता दे संगवारी मन ला। हाय बोलो, चलो सब। हाय। कहाँ जा रहे हो? ना, नानी। किसके यहाँ जा रही है, बता ना। नानी यहाँ। हाँ, और बुआ के यहाँ? अरे हो, त मैं हा मोर बुआ सास घर आ गे हूँ। मोर हस्बैंड है ना, राखी बंधाही, त ओकर सेती आ गे हूँ मोर ननद घर। ठीक है, चलो आप मन ला दिखात हूँ, बने रहो व्लॉग में। बाबू भेज दे ना, बाबू को भेजो। बाबू चाटवा ना। कैसे हो गया? बांधो नहीं हाथ में। हाथ में नहीं बांधा था? हैं? बाबू को भी दो। हाथ में नहीं बांधा था? लड्डू खाओ संगवारी हो। हाँ, शाम का हाँ। लक्ष्मण झूला, राम झूला, फिर सुने हो देखे थे नहीं। ओ, मोबाइल में दिख जाथे आजकल वो। अभी कोई लक्ष्मण झूला भी है। हो, त मैं मोर ननद घर आ गे हूँ। देखो, मोर ननद घर ए। हाय। अभी ऐसे हमन आ गे रहे ना, ओकर बाद ऐसे लेट हो गए हैं, है ना? ओ, बेचारी के अब्बड़ काम रथे का ससुराल में संगवारी हो। त चलो, अब हमन निकलबो घर के लिए, है ना? त बने बने रहे। हाँ। ठीक है, चलो संगवारी हो, मिलथन आगे। संगवारी हो, त अभी मैं ना हसदा पहुँचे हूँ, हसदा मोड़ में। ए जगह ना गुपचुप खाए बर आए हन। ए भैया के ना गुपचुप बहुत ज़्यादा फेमस है, तो चलो आप मन ला दिखाता हूँ का नाम है भैया के, ठीक है। देखो संगवारी हो, देव चाट एवं भेल कॉर्नर, ए हसदा मोड़ में हवे संगवारी हो। ए भैया का चाट कॉर्नर खुले, देखो बहुत टेस्टी रथे एकर गुपचुप हा। तो जब भी हमन वहाँ पर आथन ना, खाथन एकर करा, आप मन भी ट्राई करके देखो अगर आसपास के होहू ना तब, ठीक है। ए जगह मंदिर भी बने हे, ए फल वल सब दुकान खुले हे ए जगह संगवारी हो। देखो संगवारी हो, ए मंदिर ला ना मोर बहिनी मन बनवा हे, ओकर ससुराल वाले मन हा। हाँ। और क्या खाती है? पानी वाला। पानी वाला गुपचुप खाती है नित्या, है ना? सूखा नहीं खाती। आलू नहीं खाती, बिना आलू का खाती है। संगवारी हो, गुपचुप आ गे हे। दे पानी, कितना टेस्टी दिखत हे। तो मैं नवापारा पहुँच गए हूँ, देख सकत हो। अभी जस्ट पहुँचत हूँ संगवारी हो। तो चलो आप लोग ला दिखात हूँ सब झन ला, ठीक है। देखो संगवारी हो, भैया मन बैठे हैं। अरे छोटी तैयार हो बैठे हैं। पोसी, अरे वाह, नित्या जैसे ये भी पहने, सेम सेम दोनों बहने। हाँ, इस तरह हो। अरे हो, देखो मोर भाई आ गे हे, अभी बांधबो राखी। अरे देखो, पोसी ला गिफ्ट दे हे एकर मामू हा। हाँ, नित्या को क्या मिला है? चलो ओपन करो। नित्या, चलो खोलो ना बेटा, क्या मिला है देखो। हाँ, अब पोसी को क्या मिला है? कार और हाँ, चॉकलेट। दोनों जुड़वा बहन देखो, सेम सेम पहने हैं। इधर आ। हेलो, हाँ, ऊपर आ जाओ, ऊपर आ जाओ। हाँ। बोल रही हूँ कल। कल वाले। हाँ। गोधरा वाले हम लोग। वो कल। भैया थोड़ा थोड़ा बनाएंगे। इतना खाने बना के लाए हैं कि बता पा रहे हैं। देखो संगवारी हो, ए जगह ना नित्या अउ पोसी हा भाई के जो नारियल इकट्ठा होय ना, ओला थैला में डालत हे, थैला में लेगही करके। मेरा इधर से लो, इधर से लेना। संगवारी हो, मामा के गोदी में लव कुश मन बैठ गए हे। छोड़ने जा रहे हैं भाई को। वहाँ बेबी है छोटी सी, इसको खिला। अगर ऐसे रखूंगे तो नहीं। नहीं। बन जाएगा। खोलेंगे डिक्की। डिक्की नहीं रखा हमने। तोर गुड़िया हरे ते। हाँ। मोर गुड़िया घर में हे, खाना खात रहिस ओ, त ओला नी ला। खाना खात रहिस ओ। हाँ। देख। यूट्यूब में डालबो। हाँ, यूट्यूब में डालता ना, देखता। देखो। हाँ। चल, फोटो भी ले ले। संगवारी हो, अभी हमन जात हन गाँव संगवारी हो, त चलो व्लॉग में बने रहू संगवारी हो। अउ मोर वीडियो अच्छा लागी ना त लाइक कर दुहू, ठीक है, शेयर कर दुहू, कमेंट कर दुहू, अउ जे संगवारी मन नवा हो ना सब्सक्राइब कर दुहू। त चलो संगवारी, हमन गाँव जाके मिलथन, अउ कौन सा गाँव जाथन आप मन ला पता चल जाही, त बने रहो व्लॉग में बिना स्किप करे। संगवारी हो, त हमन सोट पहुँच गे हन। ए हरे मामा के बेटा, मोर भाई हरे। एला मैं राखी बांधे बर आए संगवारी हो। और देखो, ए हरे मामा, बड़े मामा। दुकान में है, दुकान खोले है। चलो झूलो। अब नीचे की बारी, चलो बेटू, आप झुलाओ। बैठो ना दीदी। हाँ, आराम से, हाँ। अभी मिष्टी आतिस त ओकर सन अच्छा झूलन नहीं देतिस। वही तो मौसी आत हे। कहाँ गे रहे? ए दे राखी छोड़े ला। नहीं आ। दुकान में हवे। हाँ। देखो इधर। मामी, मामी के बेटी, ये हरे छोटे मामा। इधर आ तो, क्या नाम है? इधर आ। हाँ? आ तो इधर। मैं ओकर गाड़ी देखा तो लता का नाम का है, चला गया, मैं कभी यार लता से मैं नहीं। अरे। संगवारी हो, देखो, ए मामी घर के बाड़ी हरे। एदे सब साग सब्जी बोए हे संगवारी हो, देख सकथो। एदे चेंच भाजी कतना मस्त सुंदर दिखत हे, देख सकथो आप मन ह, कितना बड़े हे। मौसम भी खराब होत हे संगवारी हो, देखो। गाँव का नज़ारा बहुत हरा भरा। फोटो खींचे तो मैं अच्छा जगह देखो, नित्या अउ पोसी है ना, खरगोश ला पकड़े बर दौड़त हे, नित्या डरत हे, अउ ओदे पोसी है ना, पा लेथे खरगोश ला, ओदे पा लिस हे। हाँ, चला उधर ला, उठा के ला, यहाँ ला बेटा ला। लेके जा रही नित्या। यहाँ पे फोटो खींचा रही है, रुक जा, फोटो खींच। इधर देखो, इधर देखो। मजा आ रहा है। ये अभी बड़ी माँ घर आ हूँ, मोर सास के ओकर बहिनी घर, कसौठ में ही। का करत हे? का काम बुता चलत हे? ये खेत जात हे। ऐ, खुश रहो। कहाँ है बड़ी माँ? आई। संगवारी हो, देखो, ये हरे बड़ी माँ। कुछ नहीं करता ना। छोटू सा है। आज के मोर वीडियो बस अतनी तक हे। एला दो पार्ट में बनाओ संगवारी हो। जामगांव जाए वाला ना अलग से बनाओ हो, काबर कि ज़्यादा लंबा हो जाती संगवारी हो, कसे दो पार्ट में बना दे हो, ठीक है। तो अभी हमन जात हन गाँव। तो चलो मिलथन अगला व्लॉग में संगवारी हो, तब तक ले जय जोहार। वीडियो लाइक शेयर कमेंट कर दो, सब्सक्राइब कर दो। बाय बाय।